महागढ़ीमाई नगरपालिका स्थित गढ़ीमाई मंदिर प्रांगण में बनल नवनिर्मित गढ़ीमाई बहुउद्देशीय धर्मशाला के आज कार्यक्रम के बीच उद्घाटन कल गेल बाटे। मधेश सरकार के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री सरोज यादव रिबन काट के धर्मशाला के उद्घाटन कैले बानी। प्रमुख अतिथि समेत रहल मंत्री यादव उद्घाटन बाद बोलत ई मंदिर मधेश के धरोहर भइल बतावत एकर विकास के खातिर कोनो भी कंजूसियाई न करे के बताइनी। वहाँ के आवे वाला मेला के व्यवस्थापन के खातिर आवश्यक सभे सहयोग करेला प्रतिबद्धता व्यक्त कैले बानी। रौतहट स्थित ट्रैफिक प्रहरी के सक्रियता में एक महीना भीतर 9 से सवारी साधन धनी की कार्रवाई करके 8 लाख से ज़्यादा के राजस्व संकलन कैले बाटे। गत भादो 1 गते से मसांत भीतर जिला भर में नियम विपरीत चलल 9 से 12 सवारी धनी के कार्रवाई करके कुल 8,43,500 रुपया राजस्व संकलन कैल गेल। जिला ट्रैफिक प्रहरी प्रमुख इंस्पेक्टर गोविंद अधिकारी बताइनी। कार्रवाई में पड़े वाला सवारी साधन मध्य सबसे ज्यादा ट्रक के संख्या 255 रहल बाटे। ट्रैफिक प्रहरी से उपलब्ध करावल गई तथ्यांक में कार्रवाई में पड़ल सवारी साधन में दूसर का स्थान में मोटरसाइकिल 232 गो रहल बाटे। ऐसे 155 कार, जीप, वैन 67, बस 76, ट्रैक्टर 146 टेम्पो रहल बाटे। जिला ट्रैफिक प्रहरी प्रमुख इंस्पेक्टर अधिकारी के अनुसार वही अवधि में जिला के विभिन्न स्थान में भइल 45 सवारी दुर्घटना में पड़ के 2 जने पुरुष के मृत्यु भइल रहे। दुर्घटना में 46 पुरुष, 15 महिला और 10 जने बाल बाल के घायल भइल रहने। जिला में सवारी दुर्घटना न्यूनीकरण करेला पूर्व पश्चिम राजमार्ग संगे जुड़ल रौतहट के चंद्रपुर, बागमती, डुमरिया, गौर, गणुरा, बमनहर, मौलापुर, विजयपुर लगायत ग्रामीण भेग तक के ट्रैफिक प्रहरी परिचालन कल गेल। जिला प्रहरी कार्यालय रौतहट जनैले बाटे। रौतहट के स्थानीय राजपुर नगरपालिका क्षेत्र अंतर्गत झाड़ा पखाला के प्रकोप फैलल बाटे त कुछ में हैजा के जैसन संकेत देखल गल बाटे। राजपुर 3 और 4 में झाड़ा पखाला के प्रकोप फैलल बाटे त उ मध्य कुछ रोगी के हैजा के संकेत देखा पड़ल बाटे। यह बीफे के आंसू के आज 22 जने झाड़ा पखाला के रोगी सबके इलाज करावेला प्राथमिक स्वास्थ्य केंद्र राजपुर में पुगल रहे लोग। उ मध्य 7 जने रोगी के दिशा में सैंपल टेस्ट के खातिर प्रादेशिक अस्पताल गौर में ले गए रहे। प्रादेशिक अस्पताल में RDT प्रविधि से सैंपल परीक्षण कैले पर 6 जने के सैंपल पॉजिटिव अर्थात हैजा के कीटाणु फैला पड़ल। स्वास्थ्य संयोजक खुर्शेद आलम बताइनी 22 जने रोगी मध्य प्राथमिक स्वास्थ्य केंद्र राजपुर में महिला 10, बाल बालिका 7 और 1 जने पुरुष करके अभी 18 जने भरना करके उपचार हो रहा। राजपुर के आलम बतैले बानी 4 जने उपचार बाद घर लौट चुकल वहाँ के जानकारी दिले बानी। प्रादेशिक अस्पताल गौर में RDT टेस्ट से 6 जने में पॉजिटिव देखल गए बाटे। उक्त टेस्ट 100% न भइला पर भी सैंपल के कल्चर करावे खातिर जनकपुर धाम भेजे के तैयारी हो रहल स्वास्थ्य संयोजक आलम जानकारी दिले बानी। बागमती नगरपालिका 12 स्थित चेक पोस्ट में खटल प्रहरी से राजस्व छली करके लियावल 11 बोरा मोबाइल सेट नियंत्रण में लेवे में सफल भइल बाटे। गाईघाट से काठमांडू के तरफ जा रहल बापर 031 ख 3388 नंबर के बस के चेक जांच करे के क्रम में बस के पछाड़ी के डिक्की में लुका के राखल सरलाही प्रहरी 11 बोरा अर्थात 550 स्थान मोबाइल सेट नियंत्रण में लिहल जानकारी दिल बाटे। उ कोनो भी मोबाइल सेट के वैध वैट बिल न भइल आ बस में राखल मोबाइल सबके मूल्य करीब 73,84,408 बराबर रहल। जिला प्रहरी कार्यालय सरलाही जनल बाटे। प्रहरी टोली नियंत्रण में लिहल उक्त मोबाइल के बोरा सब के आवश्यक कानूनी प्रक्रिया के खातिर राजस्व अनुसंधान कार्यालय पथलैया 12 में बुझाल गइल बाटे। पारसा के विभिन्न नाका से सशस्त्र प्रहरी 17,27,280 रुपया बराबर के सामान काल बरामद कैले बाटे। सशस्त्र प्रहरी बल नेपाल प्रस्तावित सीमा सुरक्षा गुल्म बीरगंज से खटल टोली बीरगंज से सुरा इनारवा स्थित विभिन्न सीमा नाका से बंसार छली के अवैध सामान सब बरामद कैले बाटे। ना 57 प 5326 नंबर के मोटरसाइकिल में लोड करके नेपाल तरफ ले आ रहल 14,64,770 रुपया बराबर के किराना सामान, कपड़ा, जूता आ विभिन्न किस्म के और दवाई सब पकड़ाव कर गई सशस्त्र प्रहरी जनल बाटे। उक्त सामान ले जाए में प्रयोग भइल मोटरसाइकिल के भी प्रहरी नियंत्रण में ले बाटे। ऐसा ही BOP सिरसिया से खटल टोली 2,10,510 रुपया बराबर के कपड़ा नियंत्रण में ले बाटे त BOP अमरपट्टी से खटल टोली 52,000 बराबर के लाता कपड़ा बरामद कैल सशस्त्र प्रहरी जनल बाटे। विभिन्न नाका से पकड़ाव कैल गेल मोटरसाइकिल सहित उक्त सामान काल संजीय भंसार कार्यालय में दाखिला कैल गेल सशस्त्र प्रहरी जनल बाटे। अनुचित लेन देन मीटर ब्याज के आरोप में पारसा जिला में एक शिक्षक पकड़ाव पड़ल बनी। विंध्यवासिनी गांवपालिका वार्ड नंबर 4 मधवल निवासी हाल बीरगंज वार्ड नंबर 11 श्रीपुर में रहत आयल गाया प्रसाद चौरसिया के आसीन 2 गते पारसा प्रहरी पकड़ाव कैले बाटे। चौरसिया ऊपर अनुचित लेन देन कैल आरोप में जिला प्रहरी कार्यालय पारसा अनुसंधान करत रहे। प्रहरी से दिहल जानकारी अनुसार पकड़ाव पड़ल चौरसिया के अभद्र व्यवहार के मुद्दा में पारसा जिला अदालत 7 दिन के म्याद थप कैले बाटे। चौरसिया ऊपर विंध्यवासिनी गांवपालिका वार्ड नंबर 2 के आत्मा प्रसाद चौरसिया बीरगंज वार्ड नंबर 15
15 भेड़ियाई के राधेश्याम सराफ और बिंदवासिनी गांवपालिका वार्ड नंबर 2 गरदौल के बिंदा देवी कुर्मी सहित दर्जनों पीड़ित सब मीटर ब्याज में फंसावल आरोप लगैले बाटे। मीटर ब्याज किसान मजदूर आंदोलन के बिरगज महानगर अध्यक्ष शंभू यादव के अनुसार चौरसिया 2074 साल में आत्मा प्रसाद चौरसिया से 16 कट्ठा 10 धुर जमीन पास करा के 20 लाख ऋण दिल रहने। पीड़ित आत्मा प्रसाद तलब अनुसार वहाँ के ब्याज वापस 8 लाख तीर चुकला पर भी चौरसिया उक्त जमीन दूसरा के बेचल आरोप बाटे। ऐसे ही राधेश्याम सराफ के 2056 साल में 10 कट्ठा 15 धुर जगह पास करके 2 लाख ऋण दिहला में वहाँ के ब्याज से स्वरूप 4 लाख बुझा चुकल दावी के बानी। ज्ञा प्रसाद चौरसिया हाल बिरगज वार्ड नंबर 15 विश्व स्थित सामुदायिक विद्यालय में प्रधानाध्यापक के रूप में कार्यरत रहल जानकारी प्राप्त भइल बाटे। पर्सा प्रहरी घटना बारे थप अनुसंधान कर रहल बा। वीरगंज भंसार कार्यालय चालू आर्थिक वर्ष के भादो तक 25 अरब 40 करोड़ 31 लाख 43 हजार राजस्व संकलन कैले बाटे। भंसार विभाग भादो तक 35 अरब 57 करोड़ 27 लाख 56 हजार राजस्व संकलन के लक्ष्य निर्धारण कैला में 71% लक्ष्य हासिल भइल कार्यालय जनले बाटे। भंसार कार्यालय के प्रमुख भंसार प्रशासक दीपक लमिछा ने गत वर्ष के उहे अवधि के तुलना में चालू आर्थिक वर्ष में करीब 1 अरब से राजस्व बढ़ल जानकारी दिले बानी। गत आर्थिक वर्ष के भादो तक 35 अरब 44 लाख 42 राजस्व संकलन करे के लक्ष्य लेहला में 70% अर्थात 57 खरब 92 लाख 57 हजार राजस्व संकलन भइल। प्रशासक लामिछाने के अनुसार वो अवधि में कार्यालय से सबसे ज्यादा पेट्रोलियम पदार्थ आयात भइल जानकारी देनी। पर्सा जिला के 14 मध्ये केवल 4 पालिका मात्र बजेट निकासा कैले बाटे। बाकी 10 पालिका के खाता अभी भी संचालन में आवश्यक नइखे। कोष तथा लेखा नियंत्रक कार्यालय पर्सा के अनुसार बिरगज महानगर पालिका, पोखरिया नगर पालिका, पटेरा सुगौली गाँव पालिका, आसमको पर्सन गाँव पालिका के खाता संचालन में आइल बाटे। कोष तथा लेखा नियंत्रण कार्यालय पर्सा के मनीष गौतम भादो 23 गते तक केवल सखो पर्सन गाँव पालिका के बजेट निकासा भइल बताइनी। अभी बिरगज महानगर पालिका, पोखरिया, पटेरा सुगौली गाँव पालिका के खाता संचालन में आइल जानकारी देनी। पर्सा के 10 पालिका से अभी तक नगर आ गांव सभा संपन्न कैला पर भी विवरण अत्यधिक न कैला के कारण बजट रोकल गइल बाटे। बौद्धरमाई नगर पालिका बाहेक अन्य 10 पालिका अभी भी नगर व गांव सभा संपन्न कैल जानकारी मंत्रालय में अद्यावधि न कैला से उ लोग के बजट निकासा रोकल गइल बाटे। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत मकवानपुर के हेठौड़ा महानगर पालिका 11 गुरछेश्वर मंदिर नजीक के बीतल रात गैस बुलेट से ठक्कर दिला पर साइकिल यात्री की मृत्यु भइल बाटे। घटना में भक्तपुर सुडाल के 60 वर्षीय रमेश पांडे के जान गइल बाटे। हेठौड़ा उप महानगर पालिका 11 थाना भरजांग में रहत आयल रहने वहाँ के प्रहरी के अनुसार हेठौड़ा से थाना भरजांग तरफ जा रहल ANL 01L 9026 नंबर के गैस बुलेट के रमेश पांडे के चलावल साइकिल के ठक्कर दिले रहे। ठक्कर से गंभीर घायल भइल पांडे के हेठौड़ा अस्पताल ले जात बेरिया रास्ते में मृत्यु भइल मकवानपुर प्रहरी जानकारी दिले बाटे। प्रहरी घटना में संलग्न गैस बुलेट के ड्राइवर के नियंत्रण में लेके थप अनुसंधान शुरू कैले बा। चितवन जिला के भरतपुर महानगर पालिका वार्ड नंबर 29 नारायणघाट मुगलिंग सड़क खंड अंतर्गत सीमल ताल के बाढ़ में बस दुर्घटना भइले पर बेपता भइल परसागढ़ी नगर पालिका वार्ड नंबर 7 के 67 वर्षीय सलीम मियाँ और उनकर पत्नी जानबिया धुनिया के परिवार के परसागढ़ी नगर पालिका रु 50,000 आर्थिक सहयोग कैले बाटे। परसागढ़ी नगर पालिका के प्रमुख कर्ण पाठक उप प्रमुख पूजा चौधरी पीड़ित परिवार के घर में पहुंच के मृतक के पतो सबके सभ्य खातून आ फातिमा खातून के रु 50,000 के चेक हस्तांतरण कैले बानी। ये आर्थिक सहयोग विपद व्यवस्थापन समिति के निर्णय अनुसार प्रदान कल गई बाटे। नगर प्रमुख पाठक विपद अप्रत्याशित रूप में आवेला भइले से ई प्रकार की घटना में परसागढ़ी नगर पालिका हमेशा सहयोग करत आइल आगामी दिन में भी करेला प्रतिबद्ध रहल बताइनी। सहयोग हस्तांतरण कार्यक्रम में वार्ड सदस्य राम जीवन खां थारू, सरबत दास थारू, स्थानीय नेता सब सिकेंद्र पटेल और उमेश भंडारी की भी उपस्थिति रहल रहे। मध्य प्रदेश सभा के 30वां अधिवेशन अंत भइल बाटे। प्रदेश प्रमुख सुमित्रा सुवेदी भंडारी से मंत्रिपरिषद के सिफारिश अनुसार काल रात 12 बजे से लागू होल करके अधिवेशन अंत कैले बानी। नेपाल के संविधान के धारा 183 के उपधारा 2 बमोजिम अधिवेशन अंत कैल गेल प्रदेश प्रमुख कार्यालय के निमित्त सचिव शत्रुघ्न यादव जानकारी दिले बानी। गत जेठ 21 गते शुरू भइल ई अधिवेशन में 34 गो बैठक बैठल रहे। ई दौरान बालिका संरक्षण विधेयक, स्थानीय तह कर्मचारी सबके सेवा सुविधा संबंधी विधेयक, मध्य प्रदेश में खेलकूद के विकास संबंधी विधेयक सब पारित भइल बाटे। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड संविधान संशोधन करही के बाद अब खुद सब प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति या पूर्ण समानुपातिक निर्वाचन प्रणाली के एजेंडा आगे बढ़ाके बतैले बानी। अखिल नेपाल ट्रेड यूनियन महासंघ से आज काठमांडू में कई राजनीतिक वैचारिक प्रशिक्षण के संबोधन करता अध्यक्ष प्रचंड संविधान संशोधन ही करे के बाद अब ई एजेंडा में करे के बताइनी। अभी संविधान मार्फत जनता के मिलल अधिकार दलाल पूंजीपति नोरशाह आ माफिया सब से ना पचल टिप्पणी करत अध्यक्ष प्रचंड अभी कथित संविधान संशोधन
संशोधन के नाम में जनता के अधिकार छीने के खोजल गई बतानी। प्रत्यक्ष कार्यकारी निर्वाचित राष्ट्रपति सहित पूर्ण समानुपातिक निर्वाचन प्रणाली भी आवश्यक रहल वहाँ के बताइले बानी। अभी जैसे राजनीति में भ्रष्टाचार बढ़ल बाटे इ निर्वाचन प्रणाली के कारण से है। अध्यक्ष प्रचंड कहनी एगो पालिका में चुनाव जीतेला करोड़, प्रदेश में 10 करोड़ और संघ में 50 करोड़ खर्च करे वाला अवस्था से जीत के आवेला प्रतिनिधि जनता के काम ना भ्रष्टाचार करके चुनाव खर्च उठावे के काम में ज्यादा लागल देखल गई बाटे। यही से हमार कहना बा कि भ्रष्टाचार के मुहान ही सूखे वाला करके निर्वाचन प्रणाली बदल के ओकरा के पूर्ण समानुपातिक के बनावे के परी कहनी। करोड़ों खर्च करके सांसद धोखे वाला आ जितला बाद तछाड़ मछाड़ न करके मंत्री बने के अवस्था के अंत करके जनता से प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति मंत्रिमंडल बनावे के आ सांसद सब कानूनी निर्माण में मात्र लागे के मंत्री बने के ना मिली निर्वाचन प्रणाली से ही मात्र मुल्क में भ्रष्टाचार रोक सके के वहाँ के कहना रहे। लेबनान के राजधानी बेरूत में काल भइल इजरायली हवाई आक्रमण में हिजबुल्लाह के एक शीर्ष कमांडर मारल गई बाटे। इजरायल से उच्च स्तर के फलस्तीनी या हिजबुल्लाह समूह के बैठक हो रहल भवन में बहुत मिसाइल प्रहार कैले रहे। रिपोर्ट के अनुसार आक्रमण के घटना में हिजबुल्लाह के शीर्ष कमांडर सहित 15 जने मारल गई बाटे। मारे वाला में हिजबुल्लाह के शीर्ष कमांडर इब्राहिम अकील भी रहल। रिपोर्ट के उद्धृत करत BBC जनल बाटे हिजबुल्लाह से भी इब्राहिम अकील के जान गई पुष्टि कैले बाटे। इजराइल भी वहाँ के स्ट्राइक में मारल गई जननी। इससे पहले लेबनान में पेजर आ वॉकी टॉकी विस्फोट भइला पर 37 जने के जान गई रहे त 3000 से ज्यादा लोग घायल भइल रहे। रूसी क्षेत्र में रातारात आक्रमण कैल 101 यूक्रेनी ड्रोन सब गिरावल रूसी रक्षा मंत्रालय जनल बाटे। घटना में कोनो भी हताहत ना भइल बतावल गइल बा। ड्यूटी में रहल हवाई रक्षा प्रणाली सब यूक्रेनी फिक्स विंग UAV ड्रोन सब नष्ट करके गिरावल रूस के रक्षा मंत्रालय से टेलीग्राम मार्फत जनावल गइल बाटे। मध्य प्रदेश में गल्फ मैदान तैयार भइल बाटे। मैदान नेपाली सेना से बनावल गइल बाटे। बर्दिवास स्थित नेपाली सेना के मध्य पूर्व पीर्तना परिसर में निर्मित मैदान के प्रधान सेनापति अशोक राज सिंहदेल आज आयोजित एक कार्यक्रम में उद्घाटन कैनी। वो अवसर में आयोजित गैर व्यवसायिक प्रतियोगिता में 70 जने प्रतिस्पर्धा कैले रहे। उद्घाटन समारोह में मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह, उद्योग वाणिज्य तथा पर्यटन मंत्री शकील अली मियां सहित उच्च पदस्थ अधिकारी सबके सहभागिता रहल रहे। प्रतियोगिता के विजयी खिलाड़ी के मुख्यमंत्री सिंह, मंत्री मियां, प्रधान सेनापति सिंहदेल पदक प्रदान कैले रहनी। आज की खातिर बादल खबर इतने। फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी, नमस्कार।